इलाज करवा लेना। का रे काहे चल गए ये पटना से ना पढ़बे का हो ना अब हम ना पढ़े सुनत तारू नु का कहता काहे बबुआ काहे ना पढ़ब का पढ़ी हो 4 साल से पटना रहतनी आज ले कुछ भइल त कहाँ से होई लाइन मरबो सधु आइन पर आ दिन भर बिजी रहब मोबाइल पर सुनत तारी सुनते समझाव इनकरा के हमार दिमाग ठीक न करो तो सही हमार दिमाग डिप्रेशन में रहता कुछ हो जाए अनहोनी बेकार में समझाव इनका के तो कौन खराब कहत रे ना पढ़ब का पढ़ाई खातिर नु कहत रे ए त का पढ़ी हो अब हम ना पढ़ब अब हम बिजनेस करेम बिजनेस खातिर रुपया धइले वाला रुपया ए मार दवा रुपया कौन चीज हो हाथ के मैल मैल बबुआ कहाँ से ले आइबो इतना पैसा ते टेंशन काहे ले तेरे माई चावड़ा वाला जमीन बेचाई चावड़ा वाला जमीन तोरा दादा के हो जे बेचाई ए सुननु ढेर माल कई मत बतियाव उ ताहरा नाम नहीं खे अभी उ जमीनिया द दे के नामे बा चिहा तारा ऐसे ऐसे करता रह अच्छा चलो देखो तारी जे कैसे बुढ़ऊ बेच देता रे चलो हाँ तो जमीन अगर ना बेची है दादा तो 80 साल में कह दे आधा अरे अब तो जमीन बेच के बिजनेस करबे हाँ करेंगे अब बूढ़ा बूढ़ी दोनों अगर बोलेगा बीच में तो दोनों को जेल में भी करेंगे अच्छा बबुआ कौन बिजनेस खोला बे दादा से खेत बेचवाएंगे और बंगाल जाएंगे और लौंडिया लाएंगे अच्छा प्यारे पिताजी बेगा महतो के नाम पर ऑर्केस्ट्रा चलाएंगे